presented by Govinda Gavaiya Yadav. हाय रे हाय सब दिन लैल हे सासू सरसो के तेलावा। सब दिन लैल हे सासू सरसो के तेलावा। आज रे लैल तीसिए के तेलवे। हाय हाय रे हाय सब दिन लैल हे सासू सरसो के तेलावा। आज रे लैल तीसिए के तेलवे। हाय हाय रे हाय सब दिन लैल हे सासू सरसो के तेलावा। आज रे लैल तीसिए के तेलावो। हाय हाय रे हाय ओही तीसी तेलावा से जुड़ा हम बान्हलिए। ओही तीसी तेलावा से जुड़ा हम बान्हलिए। बान्हल जुड़ा गेलै लटियाइए। हाय हाय रे हाय ओही तीसी तेलावा से जुड़ा हम बान्हलिए। बान्हल जुड़ा गेलै लटियाइए। हाय हाय रे हाय सब दिन लैल हे सासू सरसो के तेलावा। आज रे लैल तीसिए के तेलावो। हाय हाय रे हाय बाबा के पोखरिया में माथा मैजे गेलिए। बाबा के पोखरिया में माथा मैजे गेलिए। बिछिया हे रैलै बीचे धारबो। हाय हाय जी हाय बाबा के पोखरिया में माथा मैजे गेलिए। बिछिया हे रैलै बीचे धारबो। हाय हाय रे हाय सब दिन लैल हे सासू सरसो के तेलावा। आज रे लैल तीसिए के तेलावो। हाय हाय रे हाय लिखला एहसान परमद गावेला गोविंदावा। लिखला एहसान परमद गावेला गोविंदावा। जोरी जोरी गावेला मोहर में। हाय हाय जी हाय लिखला एहसान परमद गावेला गोविंदावा। जोरी जोरी गावेला मोहर में। हाय हाय रे हाय सब दिन लैल हे सासू सरसो के तेलावा। आज रे लैल